कोरोना बिमार आयो 77 साल, विश्वमा हाहाकार होइग्यो, होइग्या बुरा हाल। यो आयो नजान्नु व्यथा, सबलाई हलाइदियो, कसैलाई खुब दुःख दियो, कसैको ज्यान लियो। मान्स भया अत्याचारी, कसै किन जान्या, देउ भुल्या पितर भुल्या, कसैलाई नमान्या। धर्म पापका बीच होइग्यो ठुलो युद्ध, पाप छाडी धर्ममा लाग्दो, मनलाई गद्दो शुद्ध। त्रित्या माइल यै कलिले तानेको हो हात, सत्यले चेप्दियो यैलाई, सत्य रह्यो साथ। जाँसम्म सत्यता रह्यो, ताँसम्म हरायो, यै कलिमा पाप बढ्यो, कोरोना पलायो। आफ्ना आफ्ना कुलदेउताकी भक्ति गद्दाउ सबै, भजन कीर्तन गर्या शान्ति होली तबै। धर्म छाड्यौ निको नाइ हो, यो कलि पेल्ला छे, धर्म छुटाइ पापका बाटा, सबलाई जेल्ला छे। आखिरी सत्यको जित छ, असत्यको नाश, सत्य त कतुनै नाइथि, यै कलिका पास। सत्य असत्यमा होइग्या जोर जोरैका झगडा, सत्यको अमृत बाणी विष है तगडा। सबै मिली गरिहाल्लाउ भगवानको ध्यान, यै बिमार हटाउनाकी उनै आलो ज्ञान। यो कलि त भण्ण पसी आब कोइ नाइ रना, रक्षा गर पशुपति हम हौँ तेरा छाउना, रक्षा गर पशुपति हम हौँ तेरा छाउना। नमस्कार आदरणीय श्रोता मित्र, नमस्कार रे नमस्कार। भगत सुन्दर दत्त भट्टजीको रचना पढ्या आजको कार्यक्रमको दार उगाड्या। शिवनाथ गाउँपालिका 4, कुङ्गे फाँटा बैतडी बठे धर्म छाड्डु निको नाइ हो, यो कलि पेल्ला छे शीर्षक राखिबर लेखिराइ थ्यो रचना। बहुत बहुत धन्यवाद भगत सुन्दर दत्त भट्टजीलाई, यो रचना कोसेलीकीलाई बहुत बहुत धन्यवाद छ। तमलाई लगै धन्यवाद छ। हुक्का चिलिमको आजको भाग श्रृङ्खला सुण्नैकीलाई इति अधरात हुनाइ बटिगै इत्की बेलासम्म लगै ब्युजाइरैदिया, सँगै बस्दिया बहुत बहुत धन्यवाद छ। 8 बजीबर 40 मिनटसम्म देउडा साहित्यकार मित्रका रचना सुणाउला, गीत लगै सुण्ला, थोक्की कुरडी मात्रै हर्ला। हिउन लाग्या झो बेली बठे भयो, मालैतिर त पहाड कसो छ? बेली लै कुइडो हो दिनभरि, आज लगै कुइडो लाग्यो। त हिउन लाग्या जसो धेकियो। हिउनमी खास अरिबर आफ्ना केटाकेटीको सँगेना मान्सको ख्याल अर्या। यो ख्याल त हरेक वर्ष अद्दु पडन्थ्यो, यैपालि थोक्काइ और बर्ती ख्याल अद्दु पड्डे छ। एक त यिन महिना ठन्नी सुरु हुइया, निमोनिया, काँसो, रुगा, सर्दी लगै हुने, तसैसँग मिल्दोजुल्दो दोस्रो कोरोना लगै भया हुनाले थोक्काइ और सावधानी अपनाउनु पड्डे छ और वर्षका है। यो कुरडी हामीले भौतै भनिराइछौँ, सबैलाई थाहा लगै छ। रचना कोसेलीतिरै लाग्दाउ। गुरु गोविन्द बसन्तजीले एक रचना लेखिराइछ, दोगडा केदार गाउँपालिका 1, कौली तल्लावन बैतडीका मित्र, कोरोना जन्म दिवस भणबर। कोरोना पैदा भए लगै 1 वर्ष हुनाइ बटी यो, त तसै प्रसंगमी जन्मदिन कोरोनाकी डिसेम्बर 4, धन्य हो कोरोना किडा सरे संसार। जन्म थलो बैना तेरो चीनको वुहाङमा, वन झाडा घाँसकी जस्या उबजी मुहान। फैलाइदिई जडा तेरा पुगी विश्वभरि, भेट दलै बन्द भयो तोलाई धेकी डरी। हात मिलाया हातै लाग्द्या तेरो माया जालो, तै बैना सुटुक्क लाग्छे जैको आउँछ पालो। चीन जसो महान देश काम्यो थर थर, तै बैना कोटिन लागि नछाडी एक घर। तै बैना उडन लागि निका निका देश, चैतका भिटौला मैना पुगी नेपाल देश। पैल्ली आई नेपाल देश खोजी हितकारी, तो बैनाको हिट्या बाटो जहाजकी सवारी। अमेरिका शक्तिशाली देश विश्वभरि, तो जति नाइ सक्यो बैना लुक्यो भित्र डरी। भौती जनको ज्यान खाई हाँसी बैना तैंले, तेरो खुराक कसो होलो को दिन्या हो पहिले। ए बैना रुबस्या बैना हेर नेपालका हाल, नेता हाम्रा गुटबन्दीमा जनताका बिहाल। को खोज्या हो खुराक तेरो, को देश देलो ऋण, छाड्दे बैना नेपाल देश, फर्का बैना दिन। कति भोकाइ बैना मेरी, कति छ ठुलो पेट, तो बैनाकी डर लागन्छे जन गरे भेट। तेरो खुराँ किन्नौ भन्छ छिमेकी बंगलादेश, विश्वमा बिलाइदे बैना जन बद्यलै भेष। आजभोलका ट्याप्या केटा मिलाई हिट्टा हात, तै बैना घुमेकी हुन्छे गाउँमा दिनरात। तै बैना कालरूपी जन्मे कसी छ अनार, इति मर्या कोरोनाले सुणिन्छ संसार। तो बैनाकी सबै डर छ, कै कुना बैरैछै, लाखौं जनको ज्यान खाई निर्धक्क होइरैछै। तै बैना निर्गुणी रैछै, छैन नाता गोता, सब देशले खुराक दिन्ना तुलाई एक दुई साता। खुरुक्क खुराक खाइदे जिब्डो फर्काई फर्काई, माटीमा बिलाइदे बैना मुन्टो लड्काई लड्काई। ये बैना रुबस्या बैना जन बनाई काल, हात जोडी बिन्ती छ तेरी छाडी झा नेपाल, हात जोडी बिन्ती छ तेरी छाडी झा नेपाल। गुरु गोविन्द बसन्तजीको रचना कोरोना जन्मदिवस भणिबर दोगडाकेदार गाउँपालिका कौली तल्लावन बैतडीका मित्र यो रचना कोसेली पठाइराइथ्यो। बहुत बहुत धन्यवाद गुरु गोविन्द बसन्तजीलाई यो रचना कोसेलीकीलाई। हुन लग एक वर्षै होइयो, त आजसम्म केइ निचोडै नाथी। आउने दिनाजि कसाबा हुने हुन् कैल जाणिराइछ। तबैकीलाई त हम भौती फेर हमले भण्या सुरक्षा, सावधानी, तर त्यो कसैले नर्यो आजि लगै अद्दा छ बो को खाली भन्नु मात्रै। एक अर्को प्रसंग लगै सुणाइहालौँ। हुक्का चिलिमको एक समूह छ फेसबुक पेजमी, तै भितरी कभै कभै देउडा साहित्यकार मित्र एक आपसमी दोहोरी देउडा ख्याल राख्दान, बेली लगै झिक्क घडी भया रैछन्। त तैमी अवस्थी कान्तिजीको सबै पहिलो देउडाका दुई हरफ लेखिराइछ उनले। ढोग पहिला सप्पैले गर्या दर्शन मेरो लै, आज बडा रंगिलो भइग्यो चिलिमको सेरो लै। झलपड्या खेलौं कि भन्थ्यौं चिलिमका न्याउल्या, 4 महिना चौबाटा हेर्या काँ थ्या दादा भाउल्या। तैपछा वीरबहादुर चन्दजीले लेख्यो, कभै जन्ती कभै जाँत सुर्ता मात्र झानी, खेल्न्या थली चिलिमकी बस्र्यौं सौराइ मान्नी। तैपछा कान्ति अवस्थीले भन्यो, सम्राडी लाग्यै कि लाग्यै धन्य माया जाल, काँ पड्यो हो दाइको घर, काँ बस्याका हाल। वीरबहादुर चन्दजीले फर्कायो, जाँ तम्रो जन्म्या भूमि उसै ठौर मेरो, रौलेश्वर मावि भित्र करमको घेरो। कान्ति अवस्थीले भन्यो, मेरो जन्म बैतडीमा पत्थरकोट खाडा, रौलेश्वर बराइल हो कि दूरी भौतै टाढा। वीरबहादुर चन्दजीले लेख्यो, रिका मथि खटाली छ, खटाली है चौका, बराइल गाडा खर्का धारा सब पडौसी गाउँका। तैपछा कान्ति अवस्थीले लेख्यो, नान्छनाइ मदेश आइग्यौं, मुइले था पायैन, तम्रै छौ पडौसी गाउँका, रायैन रायैन। वीरबहादुर चन्दजीले फर्कायाउजी, नै तम्ले पडौसी राया, कब गै थ्या खाडा है, जे भयलै सुर्नयाकी याद गर्या टाढा है। कान्ति अवस्थीजीले फर्कायो, पहाड छाडी माला आयौं, 60 साल है पैली, जिती जवाड बसाइ भएथी, बालकालमा गैली। वीरबहादुर चन्दजीले लेख्यो, बालकालमै छाडी गैछौ, कठै जर्म्या भूमि, सुर्नायामी भेट गरौँला, कभै आया घुमी। कान्ति अवस्थीले भन्यो, देउडा गाउँला खेल खेलुँला, संस्कार रे धर्मले, फिरी आउँलो जन्म्या थात, घुमाया कर्मले। वीरबहादुर चन्दजीले भन्यो, भुल्लैन बनकी चडी, घोल पुर्या डाली, कभै कभै जर्म्या ठाउँको सम्राइ लागि झाली, कभै कभै जर्म्या ठाउँको सम्राइ लागि झाली। इसरी है कभै काहीँ देउडा साहित्यकार मित्र एक आपसमी दोहोरी ख्याल राख्दान। यमी कैयौँ और मित्रकी लगै दोहोरी थिन, त यिन दुई जनाका बीचमी बर्ती कुरडीकानी भया हुनाले मैले दुई जनाको प्रसंग मात्रै जोड्या। और कैयौँ मित्रले तसै प्रसंगमी अथवा तसै विषयमी केही और प्रसंगमी लगै खेलराइथ्यो खेल्ला त। मदन भण्डारी चन्दनजीले चार आखर लेखराइथ्यो, झट्ट झा कोरोना बैरी क्या वर्ष आया है, दिन सूर्य ढल्कन्या बेला क्या पिर्ता लाया है। सम्झना मुटुका कुना खान्छ काटी काटी, आज भोल निस्वाइले धेक्या मै खेल्लन्या माटी। सपनी झझल्का लाउना सम्राडीले हो कि, कोलाउलो पिरती चोखो मै पिरताको भोकी। इसरी है देउडा भैरनान, होइरनान, खुबै निकी कुरडी हो। एक आपसमी देउडाका माध्यमबठे सवाल जवाफ, देउडाका माध्यमबठे ज्ञान गुणकी कुरडी। ओ बुढा, तमुले पोहोर साल फेरुवा बठे किन्याको कामलो कति तातो हुनाइन। अब ठन्डी लै सुरु होइ गएर एक ढंगको ब्ल्याङ्केट ल्याउना जाना बजार गएबर। बजार कैकवाँ जाउँ, काँ है ल्याउँ, न चिन्याका न जाण्याका दोकानदारी। महेन्द्रनगर मदन चोक लै गया न्यू भुवनेश्वरीमी। मोटा मोटा ब्ल्याङ्केट, ब्ल्याङ्केटका खोल, गरम तन्ना सबै मिल्लाहन् उनर याँ। Single double blanket, ब्ल्याङ्केटका खोल, गरम तन्ना, चोला ब्लाउजका कपडा, सौल आदि गरम सामानकी लाई न्यू भुवनेश्वरी, मदन चोक लाई महेन्द्रनगर। गयो, हेर्यो, मन पडे किन्यो, नत्र रन्दियो। यो व्यापारिक बडाउलो थ्यो। गौमाताका दुःख फर्कन्नाकी सुख शीर्षकमी धर्मेन्द्र मल्लजीको एक रचना छ। अझै मेरो गाउँपालिका 6, राजुल कमलपुर डडेलधुरा बठे लेखिराइछ। सुदूर सत्यकी माटी अजकालिकी बात, कली बौली अत्याचार भयो, घाम छ नाइकी रात। पापर नेकी धर्मसित जितको खेल भयो, पशुकी आफ्नोइ गात आफैकी जेल भयो। जिउनाकी अमृत दिने, मर्नेकी तराउन्या, दुनियाँकी हेला भया, हक माग्दाइ डराउन्या। गात बस्न्या गाईका छाउनाइ रोड कराउन भयो, आफ्नोइ जिउन्या गात धेकी आफै डराउन भयो। दुनियाँका दुख भोग नाभ्या बाध्यताले आया, रोडका कचेडा खाई दिन काटना भया। दिनको घाम रातै जाडी भण्ण नमिलन्या, क्याइ दिन्छ भगवानले दुख हाडमासु गलाउन्या। गाईमाता जन्मदाता इज्जत नाइथि हाल, क्याइ दुख धेक्दैन दैव धन्य माया जाल। दुध चाइनो घि लै चाइनो गात शुद्ध हुनाइ, गाईमाता भौतै छन् दुख बुझिदिया मनाइ। गोबर खेतैनी हाली अन्न फलाइदिन्या, गाईको गौत ओखो दोलै रोग जलाइदिन्या। चाइन्या बेला गाईमातालाई घर लैजाइ गया, काम सकियो आजि रोड मनुष्यको माया। सरकारले गौशाला खोली तलब दिना लाख, स्वार्थी जति पाल्न्या थिया गात छाडी काख। माताको लागलो सराप मानवका कर्ममा, सोचिहाल दोष लागलो हिन्दूका धर्ममा। पापी बनी गौमाताको जन गर हेला, सरापले लक्ष्मी माता पडी झान्ना बिला। नै त निन नै त भोग बढी रैछ शोक, पापवर्ती बढेका धेकी आयाको यो रोग। यिनरो पन परानै हो निर्जीव नाइ हुन, पाप कराउँछ धुरी बठाई पडी झालो रुन। केही पाप कराउन पस्यो, केही आजि कराउँछ, सत्य छ कोरोना बैरी कैधेकी डराउँछ। गौदान धर्मको मान पितरको सान, जन गर गाईकी हेला इति कुरा जान। सत्यको फल हराइ झालो नाइ मिललो मागी, नरकमाइ लै ठाउँ नाइ होलो हाम पापीका लागि। गाईमाता हो लक्ष्मी देवी हिन्दूका हुन् मान, जन गर हेला सारी इतिहास छन आन। पाप करालो धरती बठै सत्य होलो कभै, आजि लगै केइ नहोइर्यो सोचिहाल सबै। कैताइ भणी को सुण्न्या हो गौमाताका दुःख, आलिकी सुबुद्धि कभै फर्कन्नाकी सुख, आलिकी सुबुद्धि कभै फर्कन्नाकी सुख। गौमाताका दुःख फर्कन्नाकी सुख शीर्षकमी धर्मेन्द्र मल्लजीको रचना थ्यो। अझै मेरो गाउँपालिका 6, राजुल कमलपुर डडेलधुरा बठै लेखिराइ थ्यो। धर्मेन्द्र मल्लजी देउडा गीत लगै गाउनाहन्, देउडा गायक लगै हुन्। यो रचना कोसेलीकीलाई बहुत बहुत धन्यवाद छ। रमेश भण्डारीजीको एक रचना छ, मेलौली नगरपालिका 4, तिताबै बामुनी बैतडी बठे लेखिराख्दान रचना। 9 महिना गर्भमा बोकी दुःख कष्ट खायाको, सन्ततिकी मोल हुनैन इजुका मायाको। 10 धारा दुधका दी काखीमा पाल्याको, सन्ततिका जीवनमा ज्ञान दियो बाल्याको। इजबुवा ज्ञानका गंगा सत्यका बल हुन्, सन्ततिका जीवनकी मल रे जल हुन्। धर्मको चिनारी लाउन्या ज्ञानका दाता हुन्, इजबुवा संसारमै एक सत्यका गाथा हुन्। घरैभित्र जिउना भगवान, जिउना देवता हुन्, सत्य धर्म कमाउनाकी इजबुवा एउटा हुन्। मन्दिर बलि अद्दा है त माग्न्याकी भिख दिनु, तै भन्ना लै ठुलो धर्म इजबुवा सुख दिनु। छाडिदेऊ मन्दिर जान, छाडिदेऊ व्रत कर्म, इजबुवालाई सुख दिनु सबै ठुलो धर्म। सबभन्ना इजबुवा खुसी भ्या परिवारमा, यै है ठुलो धर्म नाइथी देउताका द्वारमा। बुज्झाइन सत्यता कि हो, क्या अर्नु पड्डो छ, बिसरिग्या अमृत लै मिठो कि खट्टो छ। कोइ इजबाकी सर्बै सुख खुसीकी खेल हुन्या, कसैकी आफ्नै घर आफुइकी जेल हुन्या। बैसमा सन्तति सोची खुन पसिना तर्याउनु, वृद्ध बेला दुःख बोकी आश्रम पुर्याउनु। स्वानी धेकी इजबुवालाई आश्रम हालेर, धर्म नाइ हौ मन्दिरमा लाख बत्ती बालेर। वृद्ध बेला सन्तति रे लट्ठीको सहारा, चाइनैन सम्पत्ति धन खुसीको आहारा। साथ सहयोग सन्ततिको इजबुवाका मुख, सन्ततिकी धर्म हुन्या इजबुवाकी सुख। पिपल सारी धर्म नाइ हौ, नै मन्दिर पुजी, धर्म हुन्या इजबुवाका दुःख पीडा बुझी, धर्म हुन्या इजबुवाका दुःख पीडा बुझी। रमेश भण्डारीजीको रचना मेलौली नगरपालिका 4 तिताबै बामुनी बैतडी बठै लेखिराइ थ्यो। भौत भौत धन्यवाद रमेश भण्डारीजीलाई यो रचना कोसेलीकीलाई। चक्रबहादुर चन्दजीको एक रचना लगै तार तार सुणाइहालौँ। मोती बस्ती पुनर्वास कञ्चनपुर बठै लेखिराइछ, भोरा सलेना बैतडीको जरमथलो। दुई ठुला पडौसीले नेपाललाई खन्या, घरकान घाटका भया नेपालीका झन्या। बनबासा पुलको सीमा पुजाइदियो गड्डा, दुश्मन पडौसीले देश बुढायो खड्डा। हाम्रा देशका नेता कुर्चीकिलाई लड्डा, 18 करोड हाली चिल्ली गाडी चड्डा। गोर्खाली वीर हन् भन्थ्या क्याइ बसन्छौ डराई, सौतोइ देश खान्या हो कि सीमा रडाई रडाई। नेपाल नरया परे नेपाली काँ रौँला, शरण माग्दाकी लेखा कैका दैला झाउँला। ए सरकार तार बार घेरिदे बाउडर, सुरक्षाकी सेना पुलिस दिहाल औडर। ठुला देशसित लड्डाइ बुद्धि हुन्छ ठुलो, सिमाना रक्षाकी लेखा हाल्ल पड्यो हुल्लो। पुनर्बार शहीद भया गोविन्द गौतम, सिमाना रक्षाकी लेखा जुट्टाउ तम हाम। नेताले सिमाना बौडर छाड्या छ र बट्ट, पडौसीले सीमा मासी पाड्यो बरबट्ट। कभै पिल्लर धेकिनो छ पिलिभितका रोड, कभै पिल्लर धेकिनो छ लखिमपुरका मोड। नेता जनता सबै मिल्या एकतामाइ बल हुन्छ, वार्ताको टेबुलमाइ बस्या समस्या हल हुन्छ। ताकत भन्ना हैलै ठुलो, ठुलो हुन्छ बुद्धि, ठुला देशसित लड्डाइ लाउनु पड्यो जुक्ति। पाखुडी ताकत भन्ना बुद्धि हुन्छ ठुलो, थैलाको मुखबादी राख्या क्याइ चोरेलो धुलो, थैलाको मुखबादी राख्या क्याइ चोरेलो धुलो। चक्रबहादुर चन्दजीको रचना। भोरा सलेना बैतडीको जरमथलो, मोती बस्ती पुनर्वास कञ्चनपुर बठै लेखिराइ थ्यो। बहुत बहुत धन्यवाद चक्रबहादुर चन्दजीलाई यो रचना कोसेलीकीलाई। बुढाओ, केटाकेटीलाई सिङ्गल सिङ्गल, हमले ओड्डाइ एक दडो बाकुलो डबल ब्ल्याङ्केट किन्ना हो हेर। तग्दा जाडीले कुठो काम जान्छ मेर त। फेरुवावाला आउन्ना त किनला पै घरैखी। अरे शिव, कति सम्झाउँ, चार कमला पिठिन लेबर आउनाहन् फेरुवावाला मैले मैले बर मुख ढाकबर ओड्डाइलै रुच लाग्दिन म त। मदन चोक महेन्द्रनगर जनाब न्यू भुवनेश्वरीमी एक कमलो धेकाउना दोकानदारी भनेले 50 कमला खोलबर धेकाउनाहन्, छानी छानी किन्यो। तन फेरुवालाई ताइहै लेबर बेच्चे हुनिग्या। मोटा मोटा ब्ल्याङ्केट, ब्ल्याङ्केटका खोल, सिङ्गल डबल गरम तन्ना चाहिएले न्यू भुवनेश्वरी, मदन चोक, महेन्द्रनगर। गयो, हेऱ्यो, मन पडे किन्यो, नत रन्दियो। आब आजि मित्रका रचनातिरै लाग्दाउ। वरिष्ठ देउडा साहित्यकार चक्रबहादुर साउदजीको रचना छ। अमरगढी नगरपालिका 3, पथरोडा डडेलधुराका मित्र, अच्याल आलिताल गाउँपालिका 2, तिमतरा डडेलधुरा मिसन रे वैँ बठे हुक्का चिलिमलाई रचना कोसेली सम्झिराख्दान। नै जाणी लगाउन साइन कस्याँ भुणो गोसी शीर्षकको रचना छ। औल बस्या कौल बस्या धुरा बसन्याको, रुनुइ बाहेक किरन्या हो खुदै फसन्याको। हेरला भौत छन् युग युग औतारीका, पापकुण्ड हवन भैछ पापी चौतारीका। भल्का गुवा पक्का भुजा कुभिण्डा चुगला, ओरफेर मखमली दरी काँ थुगु थुगला। नै चिनी गुराउँसी फुल बासिङका हाँगा, नै चिनी रानी बन्याउली क्याइ बासन छै डाङा। नै चिनी नैवद्य मिठो नौरस मिसियाको, नै चिनी घट्टको धुलो खुबै पिसियाको। नै चिनी सर्बद मिठो चिनी घुलायाको, नै चिनी उनिकी पाखी कत्था धुलायाको। नै चिनी विद्वान भौत ज्योति फिजायाको, नै चिनी सत्कारी चेला भौत डिठायाको। नै चिनी दुधेला गाईलाई बगिन्ना प्यायाको, नै चिनी चिराग द्यार सुरु धुपायाको। नै चिनी पानीका मूल मुखै रसायाको, नै चिनी ज्योतिका ज्योति दीप कसायाको। नै चिनी रुबसी रूप धपक्क बल्याको, नै चिनी बुलेट रेल सटसट चल्याको। नै चिनी ठेगरे टुप्पो गल्याउँ गछ्यायाको, नै चिनी ठेकेदार ठालु दुनियाँ तर्सायाको। दारु दियो दुई मास्याले दारुइमा ढिठ रै, झाल हेद्या रे काल हेद्याकी दो बाटा भिट भए। एक भन्छ घुइलो छ डाली 70 काटी लैयाउँ, अर्को भन्छ शीतल दिन्यो चौपातो चिनाइयाउँ। बसन्या बाटाका माली भारी बिसाइबर, गाउन्ना वेदना सारा सुखदुःख मिसाइबर। 70 काट्या बलियो भयो कचरी धित पडी, उसैकी साम्राज्य चली उसैकी मन पडी। पिसाबका ताता बस्या कचरीका गाँठा, 70का धादी पड्या धित बसन्या बाठा। जाणैन भणिबर पछा पछुताउन लाग्या, चौपातो चिनाउ भण्या उनलै पछा थग्या। उसै रह्यो सुइना भइयो बाटा बटुन्याको, आफ्नाइ हणैनी आग दुनियाँ फटुन्याको। रखबारी अद्दु छ गाउँकी गाउँका बाला ओसी, नै जाणी लगाउन साइन कस्याँ भणो गोसी, नै जाणी लगाउन साइन कस्याँ भणो गोसी। नै जाणी लगाउन साइन कस्याँ भणो गोसी शीर्षकको वरिष्ठ देउडा साहित्यकार चक्रबहादुर साउदजीको रचना थ्यो। अमरगढी नगरपालिका 3 पथरोडा डडेलधुराका मित्र, आलिताल गाउँपालिका 2 तिमथरा डडेलधुरा बठे। बहुत बहुत धन्यवाद वरिष्ठ देउडा साहित्यकार चक्रबहादुर साउदजीलाई यो रचना कोसेलीकीलाई। श्रोता मित्र, तमसँगै बसिबर देउडा साहित्यकार मित्रका और रचना सुणाउन्या मन लगैथ्यो, कुरा हेद्द्या मन लगैथ्यो, गीत लगै सुणाउन्या मन थ्यो, तर आजको हमकीलाई भणी छुट्याएको समय सकियाको लगै पत्तोइ नलाग्यो। भोल 8:05 मी तमरी मेरी भेटघाट होली। देउडा साहित्यकार मित्रका और कैयौँ रचना छन्, तन रचना सुणाउला। ऐल छुट्टिनौ। निकै रिसिया, आफ्नो स्वास्थ्यको ख्याल राख्या, ठन्नी बर्ती छ, ठन्नी बठे बच्या। नमस्कार।